हाँ अच्छा बकरी आ गई हॉस्पिटल में पैदाइशी भइल आ कि घर ही। अच्छा चाचा एगो बात बताई कि हगे मुते केंगे जालन लेके जाइल जला आ कि अभी हमारा साथ में दुनिया के सबसे छोटा मनुष्य छोटा लड़का मौजूद बाड़न। आ काहे छोटा बाड़न के काहे कि गूगल पर हम सर्च कइनी तो दुनिया के सबसे छोटा लड़का 2 फीट के लौकल, लेकिन बतावल जाता कि ओकरो से ही लड़का छोट बाड़न। आ यहाँ के इनकर पिताजी बानी, यहाँ से खास बातचीत करम हम। का नाम बराउर? कृष्णाराम। कृष्णाराम। अच्छा ई कितना साल के भइलन रहो बबुआ? 12 साल। 12 साल के? 12 साल में भी एतो के बड़न? इतना बड़ा बड़ा एतो के बड़न? इतना बड़ा। अच्छा तो काहे एतो के रह गइलन? इनका पैदा भइल 1 बीता के। अच्छा 1 बीता के? हाँ 750 ग्राम पैदाइशी इनकर 1 बीता के भइल? हाँ हाँ। अच्छा ई बताई कि पैदाइशी जब भइल इनकर तो हॉस्पिटल में पैदाइशी भइल आ कि घर ही पर भइल? घरे पर। घर ही पर भइल? हॉस्पिटल में ना ले गई ने? ना ना। अच्छा काहे ना ले गई ने? ना ले गई मान तनी कि जैसे कि आदमी के अनुभव है कि भाई अभी देरी बा। हाँ ना अब उनको अम्मा रहली चाहे माई रहली इनकर अच्छा पेट दर्द पर लागल एक बाइक इनकर पैदा भइल। अच्छा तो माने कि पैदा होके के समय इनकर ना पुगल रहे? पूछ गई रहे हाँ सबे बाकी हम ना रहनी। अच्छा कतहीं चल गई रहनी। हाँ तो हॉस्पिटल ना ले गई इनके रखे। अच्छा तो ई बताई कि ई अभी तक दूधे पिएलन आ कि खानो उनो खा लेन? खाना उना सब खा ले हाँ। अभी दूध अपना पी ले। दूध ना पिएलन? तो देख सकतनी है इनकर इनकर अभी ई कितना बड़का बाड़न, केते चका बाड़न? अभी 1 फीट 1 फीट 1 फीट के बाड़न? इनकर हाइट 1 फीट बा? 1 फीट बोल रहे। देख सकतनी इनकर हाइट मात्र 1 फीट के बाटे। जो देखिए 1 बीता आ 2 बीता लगभग 2.5 बीता के बाड़न ना? हाँ 2.5 से 3 बीता के। अच्छा आई कय किलो के बाड़न? ओजन करैले बनी? ओजन भइल बेले हाँ लगभग 1.5 किलो 2 किलो ले हुई हूँ। 1.5-2 किलो के? 1.5-2 किलो के मतलब बड़ा ना। अच्छा तो खाना में का खा लेन? दाल भात सब्जी रोटी जन दे सकिले खा सकल। दाल भात रोटी सब्जी सब खा ले? हाँ। अच्छा अब बोलेलन कि ना बोलेलन? बोलेलन। बोलेलन? का नाम है बेटा? हाँ, चुआ धरिया बैठ जाई रहुआ। हाँ ए जा हाँ बैठ जाई। तो ये बताई कि इनकर नाम का बा? पीयूष। पीयूष नाम बा? अच्छा ये बोलेलन कि ना बोलेलन? बोलेलन। बोलेलन? अच्छा तनी कुछ बोलवाई तो। हाय का ले बड़ा? बकरिया गुल बकरी बकरी कहाँ जाता रहा है? कती है? देखो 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 है ना सुन पकड़िए ना इनको पकड़िए। हाँ अच्छा बकरी आ गई। पीयूष तार नाम पीयूष है ना? हाँ कथी नाम है? बोल दो कथी नाम है? हाँ? बकरी अच्छे कथी कथी खैला है? बोल दो। दाल भात खैला है? अच्छा कितना खाना खा लो? बता दो पीयूष हेता ना। इतना सा खाना खा लो? हाँ इतना में पेट भर जलाता है? हाँ बोलो। हाँ पीयूष बोलो बेटा। हाई कथी ले बड़ा है? 50 गो रुपया बा? अच्छा का करबो 50 रुपया के? पीयूष बोलो। आई 50 गो रुपया के का करबो? स्पंज खइबो? हाँ पाव रोटी खइबो? अच्छा अच्छा चाचा एगो बात बताई कि हगे मुते केंगे जालन लेके जाइल जला कि अपने से कह के? अपने से कह के जालन। हाँ अपने से मने हग मुत लेवलन? हाँ सब कुछ अपने से क्रियाक्रम कर लिहन। हाँ ना पानी उनी जाके अपन पानी छुलिहन। हाँ आ छू के चलिहन। एतौके में? हाँ एतौके में मने सारा काम अपन कर ले? सारा काम कर